तो के बादशाह जा दजा कुत्ता चीड़े फाड़े चीड़े वो अण घड़ियल काठ आई जंहिंजे जिस्म जा छोड़ा लाहे उनखे लेवल में आणो पवंदो। वो कन कपे छड़ींदा आहियूं जेको असांजी इज्जत ते वार करे। वार छोथियूं घरां भॼो न पीउ जी इज़त न मां जी इज़त न वरी के भाउ जी इज़त। मथे घर रहिजी विया सॾ लाइ सुल्तान विया उन्हनि खे सॾु ॿुधाइण। रुस्तम मूमल बादशाह वटि केद आहे। बादशाह के दुनिया जी का बि ताक़त नथी बचाए सघे। पुटो हुजनि जो छेड़ जहिड़ा हुजनि। बकवास बंद कर कमीना न त या ज़बान कटी कुत्तन खे बंद कर या थमाल 2017 जो दौरा को नाच को ठुमको आशिक तुम आया ओ मुझी प्यारी आशिक तुम जो आया ओ मुझी प्यारी तुम दिल दे मुझे दिल पर। अचरे तूं पंहिंजे भाउ जे लाइ कफन जो बंदोबस्त करे छॾ। अहिड़ी इज़त वारी हुजियां घरों न निकिरियां। अधम माफ़ी जे लाइक़ त न आहियां छो त मूं कदम ई अहिड़ो खयो आहे। बादशाह Rustama Sultana Oto baba Ibu tiya bandile ne sham Oto baba oto Rustama
छोरा पाणी लप त मुंहं ते हई वञ बसि निंड मां उथण ऐं हलण। अबा मुंहिंजो भाउ शींहं आहे शींहनि जा मुंहं मींहं धोईंदा आहिनि। अबा असां हलूं था पर महिरबानी करे तूं मानी न पचाइजांइ, असां जल्दी मोटी अची पाण पचाईंदासीं। पुट रुस्तम बाक़ी चंद ॾींहं आहिनि, जल्दी वञी मां अॼु जलण खां सुल्तान लाइ मुमल जी तारीख़ वठी ईंदुसि, पोइ छोकिरी घर में ईंदी। अबा तेसी ताईं पिया गुज़ारो कयो। अबा हाणे हालत ॾिस, हे बि रन वांगुरु शर्माए थो। छो शर्माईंदुसि? हिन में शर्मा जी कहिड़ी ॻाल्हि आहे? अबा मूमल घर में ईंदी, मानी पचाइण कपिड़े धोइण खां तव्हां बची पवंदव। छॾ हाणे नंढा कर हिननि खे, हलो अॻिते थी। अबा हाणे असां हलूं था। अल्लाह जा सही। या अल्लाह, ईअं हिननि ॿारनि जी मोहबत खे बरक़रार रखिजांइ, कॾहिं बि हिननि में नफ़रत न अचे। मुंहिंजा मौला तोखे ई पारत थिए। अदा रस्ता में ख़ुशि आहियो? खे लॻो पिया भाउ सुल्तान तव्हां ख़ुशि आहियो? वाह शेर, ख़ैर आहे, तव्हां त ख़ुशि आहियो न? ख़ैर भाउ दुआ अल्हम्दुलिल्लाह। अदा रस्ता में कारखाने जा पैसा वठी आया हो या न? शेर पैसा कल्ह शाम मिलिया हुया पर सिज लही चुको हुयो। सोचुमि त सुबुह जो बनीअ तां चकर ॾेई पोइ तव्हां सां मिलां। यार इन्हनि वापारनि त असांखे ॾाढो तड़पायो आहे। महीनो अवल अन था ॾियूं, पोइ बि पैसा नथा मिलनि। अदा रस्तो में तव्हां ई बनी था चकर ॾेई अचो, असां बि ॾेई था अचूं। मोटी अची मंझंदि जो कचहरी कयूं था। वाह शेर, असां हाणे हलूं था, बाक़ी हवाल घर हली कंदासीं। ठीकु आहे, तव्हां बि थी अचो, असां बि थी अचूं, पोइ बाद में अची कचहरी कयूं था। ठीकु आहे अदा रस्ता में तव्हां बि ज़मीन तो चकर लॻाए अचो, असां बि ज़मीन तां थी अचूं, पोइ शाम कचहरी कंदासीं। अदा सावण शेर चयो सोट वारा अचनि था, ॿियो ॿुधायो कीअं पई हले चले? अदा चवण पुट रुस्तम ॿियो कारखाने तो कल्ह पैसा वठी आयो, उहे मूं आंदा आहिनि। ॿियो ॿुधायो खेलो पिया? अदा चवण ॿियो ख़ैर आहे, तव्हां ख़ुशि आहियो? चाचा साईं, अदा रुस्तम ते त ॾाढो ज़ोर रखियो आहे त शादी कर, पर त हीअ त हे त मुंहिंजी ॻाल्हि मञे ई नथो। अदा शेर भाॼाईअ विछोड़े खां पोइ अदा रुस्तम सफ़ा उदास थी वियो। भाॼाई शहबाना जी ज़िंदगी एतिरी हुई। इहा त क़िस्मत जी ॻाल्हि आहे, इंसान छा थो करे सघे। अदा ॼाणण अॼु मां तव्हां खां धी मूमल जी तारीख़ वठण आयो आहियां। तोखे त ख़बर आहे असांजे घर में का औरत कान्हे का। मूंखे उमेदु आहे त तूं मूंखे नाउमीद न कंदी। अच्छा मूमल कल्ह बि तव्हांजी, अॼु बि तव्हांजी आहे। हा जेॾी महिल दिलि तव्हांजी चए उन महिल जंहिं वठी अचो। धी मूमल नज़र कोन थी अचे, केॾांहुं वई आहे? अदा पाड़े जे घर वई आहे। चाचा तव्हां वञी पंहिंजी तयारी कयो, असां पंहिंजूं तयारियूं करे छॾींदासीं। चाचा तव्हां तयारी कयो, असां तयारु आहियूं। हा चाचा, असां तयारी करे छॾींदासीं, बसि तव्हां पंहिंजी तयारी करे छॾियो। चाचा इजो मूमल आई, मानी टिकी खाई पोइ वञो हा न। वाह, अल्लाह तव्हांखे गंज ॾींदो। मानी पिया खाईंदासीं, देरि बि थिए, हलूं था। हलो पुट। मंसूर आख़िर असीं हीअं केसि ताईं लिकी लिकी पिया मिलंदासीं? अॼु बि मां बाबा वारनि खे चई आई आहियां त मां वञा थी पाड़े जे घर ॾांहुं। तूं पंहिंजे पीउ खे बाबा वारनि ॾांहुं मोकिल न मुंहिंजे रिश्ते लाइ। मंसूर मां तोसां पई ॻाल्हायां, तूं मुंहिंजे लाइ कहिड़ी दुनिया में घुम आई? छा ॻाल्हि आहे मूंखे ॿुधाए। मूमल तूं छा थी सम्झी? मोहबत रुगो तुंहिंजे मन में समायल आहे, हिन दिलि खे चीरे ॾिस।
हर धड़कन ते तुंहिंजो नाव लिखियलु आहे। मुंहिंजे बि मन में मोहबत जा मच भरियल आहिनि, पर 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 छा तूं छा थो चवणु चाहीं? आख़िर अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि आहे जेका तूं मूंखे नथो ॿुधाइणु चाहीं? मूमल, मूं बाबा सां ॻाल्हि कई तव्हांजे रिश्ते जी, पर बाबा इहो चयो त मूमल नंढपिण खां वठी पंहिंजे सोट सुल्तान जी मंग आहे। इहो ॿुधी मुंहिंजे पेरनि हेठां ज़मीन निकिरी वई। ॾाढो दिलि खे मुश्किल सां पले तो वटि पहुतो आहियां। मंसूर मूंखे हिन ॻाल्हि जी का बि ख़बर नाहे। मां पाण परेशान आहियां, पर मंसूर मां तुंहिंजी आहियां ऐं तुंहिंजी ई रहंदसि। इहे नंढपिण वारा फ़ैसिला मूंखे क़बूल न आहिनि। मूमल, एतिरो जल्दबाज़ न थी, थोरो वक़्त जो इंतज़ारु कर। जे असांजी मोहबत सची आहे त दुनिया जी का बि ताक़त असांखे जुदा नथी करे सघे। तूं दिलि न लाइ दिलि कर, मां तोसां गॾु आहियां। अब चाचा वारन तारीख़ ॾिनी या न या हेल बि अदो सुल्तान इंतज़ार करे साल कर। पुट रस्तम, अधे ॼणण चयो मूमल तव्हांजी अमानत आहे, अॼु वठो या सुभाणे वठो। अदा 1 साल त छा, पर मां 5 साल बि इंतज़ारु करण जे लाइ तयारु आहियां। पर अदा हिकु शर्त ते, असां सभिनि जी इहा ख़्वाहिश आहे त तूं शादी लाइ हा कर, छो त तुंहिंजी ख़ुशियूं असां सभिनि खे अज़ीज़ आहिनि। सुल्तान, मां मञा थो तूं मूंखे हर ख़ुशी ॾियण थो चाहीं, पर भाउ मां पंहिंजूं ख़ुशियूं ॾिसी वरितियूं आहिनि। हाणे तुंहिंजो वारो आहे। बाबा हुननि तारीख़ ॾिनी आहे ऐं शेर वारनि सॼो बंदोबस्तु करे छॾियो आहे। पुट तूं शहर वञ ऐं सामान वठी आ त जीअं असां पुट सुल्तान जो बंदोबस्तु करे छॾियूं। अबा मां हलां थो शहर ॾांहुं ऐं जेको सामान कुझु खुटल आहे वठी अचां ऐं शाम ताईं वापसि मोटी ईंदुसि। भाउ सुल्तान, रब तोखे हर उहा ख़ुशी ॾिए जंहिंजो तूं तलबगार आहीं। तव्हां भाइरनि जी मां मोहबत ॾिसी ॾाढो ख़ुशि थींदो आहियां ऐं रब पाक खां इहा ई दुआ घुरंदो आहियां त पुट हुजनि त रुस्तम ऐं सुल्तान जहिड़ा। पुट कॾहिं बि ज़िंदगी में हिक ॿिए खां नफ़रत न कजो। अदा तोखे उहा ख़ुदा हर ख़ुशी नसीब करे जंहिंजे तूं तलबगार आहीं। हाणे मां हलाए थो छॾां। सुल्ताना, हाणे त तूं ख़ुशि आहीं न, छो त तुंहिंजी मुंहिंजी शादी जी तारीख़ पकी थी वई। हाणे त ख़ुशि आहीं न, जल्दी मां तुंहिंजे गुलनि वारी सेज ते कुंवार थी वेंदसि। हा मूमल, हाणे मां ॾाढो ख़ुशि आहियां। तुंहिंजे हथनि ते मेहंदी ऐं मुंहिंजे मथे ते मोड़ ॿधल। मूमल, हर तरफ़ गीतनि जी गुंजार हूंदी ऐं मोहबत भरियो माहौल हूंदो। सुल्तान, अॼु तुंहिंजी मोहबत ॾिसी मूंखे हिन ॻाल्हि जो अहसासु थियो आहे, तूं ई मुंहिंजो महबूब आहीं। तूं मिले न, हिन दुनिया जी हर ख़ुशी मिली वई। मूमल, अच त वचन कयूं, पाण खां कॾहिं बि जुदा न थींदासीं। हाणे असांखे मौत खां बग़ैर ॿियो को बि जुदा नथो करे सघे। सदके वञाए दिल ॾींदे त चङाईया, सदके वञाए दिल ॾींदे त चङाईया, सदके वञाए दिल ॾींदे त चङाईया। तूं बि भलो मां बि भलो, ॿिन्ही जी भलाईया। सदके वञाए दिल ॾींदे त चङाईया, सदके वञाए दिल ॾींदे त चङाईया। तूं बि भलो
माँ भी भलो बिन्ही जी भलाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया जे वस में न दिया कैसा न कैसा वे दिल लगिया दिल पहजे वस में न दिया कैसा न कैसा वे दिल लगिया इनले चवाए थो जिद छड़ दिल पर सुठी न पकाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया तू भी भलो माँ भी भलो बिन्ही जी भलाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया जियखे ये झंझोर न दिल पर मुझ में दूलोढ़ न दिल पर जियखे ये झंझोर न दिल पर मुझो कदर कंदे गौर फिक्र कंदे उम्मीद इहाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया तू भी भलो माँ भी भलो बिन्ही जी भलाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया नवाज़ तू प्यारो फरहत मिला दिजे दीद सहारो प्यासी नवाज़ तू प्यारो फरहत मिला दिजे दीद सहारो नूनारी तो सिवा जण मुझो ही जीअण अल्लाह सो वजाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया तू भी भलो माँ भी भलो बिन्ही जी भलाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया तू भी भलो माँ भी भलो बिन्ही जी भलाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया तू भी भलो माँ भी भलो बिन्ही जी भलाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया सदके वञाए दिल दी दे त चंगाइया
अखियुनि में लुड़क खेर त आहे। अदा अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि आहे तव्हांजी अखियुनि में लुड़क? मुंहिंजा भाउ अहिड़ी काई बि ॻाल्हि न आहे, तव्हां अजायो परेशान था थियो। बसि भेण मूमल खे ॾिसी ऐं नंढपिणु यादि अची वियो। अदा भेण ऐं भाउ जो अजीब रिश्तो हूंदो आहे। नंढपिण खां वठी जवानीअ ताईं गॾु हेतिरनि सालनि जो रिश्तो हिकदमि पराव थी थो वञे। हा अदा, न्याणियूं हूंदियूं ई पराव धणो आहिनि। अदा तूं परेशान न थी। अदी असांजे घरां निकिरी चाचे जे घर वञे थी। हू घर या ही घर हिकु ई आहे। मूमल ज़िंदगीअ में शायदि कमु अहिड़ो कयो हूंदो जंहिंजो फल तव्हां जहिड़ी औलाद मिली। शेर तुंहिंजी दिलि में भेण जे लाइ मोहबत ॾिसी ख़ुदा खां इहा ई दुआ घुरंदो आहियां त पुट हुजनि त शेर जहिड़ा हुजनि। मूंखे तव्हां ते फ़ख़्रु आहे। अबा इहा तव्हांजी तरबियत ऐं मोहबत आहे। अदी तूं हुकुम कर, तोखे छा खपे? तुंहिंजे लाइ भाउ पंहिंजी जान बि क़ुर्बान करे ॾींदो। अदा जेको भाउ ॿिए मुड़ खां वधीक मोहबत ॾे उन भेण खे भला ॿियो छा थो खपे? ऐं मुंहिंजा मालिक मुंहिंजे भाउरनि खे वॾी ॼमार ॾिजांइ। मूमल छा ॻाल्हि आहे? काफ़ी देर खां वठी ॾिसां पियो तूं परेशान आहीं। मंसूर मां बेइंतहा परेशान आहियां। को बि फ़ैसिलो करणु मुंहिंजे लाइ मुश्किल थी वियो आहे। हिकु तरफ़ मुंहिंजी मोहबत आहे ऐं ॿिए तरफ़ रत जा रिश्ता आहिनि। न ई पंहिंजी मोहबत खे कारे तूफ़ान में उॾारे सघां थी। मूमल मूंखे तुंहिंजे जज़्बनि जो अहसासु आहे। असांजे रत जा रिश्ता असांखे अज़ीज़ आहिनि। तूं पंहिंजे दिलि ऐं दिमाग़ खां कमु वठि। मां तुंहिंजे ओसीअड़े जी आस में आस लॻाई वेठो आहियां। जेको तुंहिंजो फ़ैसिलो उहो मुंहिंजो फ़ैसिलो, छो त मूं तोसां मोहबत कई आहे। उहो महबूब कहिड़ो जेको पंहिंजी जान लाइ परेशान न हुजे। तूं मुंहिंजी चाहत आहीं, मोहबत आहीं, पर ज़िद न। मंसूर अॼु तुंहिंजी मोहबत जा जज़्बा ॾिसी मुंहिंजी दिलि बाग़ बहार थी वई। मंसूर मां दिलि सां तुंहिंजे प्यार जो क़दुरु कयां थी ऐं तो जहिड़े आशिक़ खे सलाम कयां थी। इश्क जो नारो हयो आहे, हाणे जेको बि थियो न उहो ॾिसी रहियो। आशिक़ तुंहिंजो आया ओ सुहिणे सजनी मां आशिक़ तुंहिंजो आया ओ सुहिणे सजनी मां। तूं दिल दे मूंखे दिलबर। आशिक़ तुंहिंजी आया ओ सुहिणा साईं मां। आशिक़ तुंहिंजी आया ओ सुहिणा साईं मां। तूं दिल दे मूंखे दिलबर। मां आशिक़ तुंहिंजो आया ओ सुहिणे सजनी मां। आशिक़ तुंहिंजी आया ओ सुहिणा साईं मां। पैर में कंडो लगे थो, मुझे दिल में दर्द थिए थो। तोखे पैर में कंडो लगे थो, मुझे दिल में दर्द थिए थो। तोखे पैर में कंडो लगे थो, मुझे दिल में दर्द थिए थो। मुझे दिल में दर्द थिए थो। अछू
जख्म ते मलहम लगाया ओ सुहणे सजनी मां, अचो जख्म ते मलहम लगाया ओ सुहणे सजनी मां। जो आया ओ सुहणे सजनी मां। तू जो आया ओ सुहणे सजनी मां, ओ सुहणे सजनी मां, ओ सुहणे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अदा मंसूर केड़ा वई? सुबुह जो निकतल मथों शाम थी वई आहे। अदा ॻोठ वियो हुउसि मुस्तफ़ा वारे होटल ते, उते वेठुसि तॾहिं देरि थी वई। अदा मां ही अच्छा वार उस ते नान कया, मां तुंहिंजो वॾो भाउ आहियां, तुंहिंजो सुठो उन में आहे त पंहिंजा पेर सुधार। अदा से मूं अव्हां जो मतिलबु न सम्झो, अव्हां खुली ॻाल्हि कयो, तव्हां चवणु छा था चाहियो? मंसूर मां तोखे पहिरियां बि चयो हुयो त मुमल सुल्तान जी मंगा आहे, उन सां तुंहिंजो मिलणु सुठो नथो लॻे। ऐं हा, रुस्तम ऐं शेरा वारा इज़त वारा माण्हू आहिनि, किथे उन्हनि खे ख़बर पई न त बंभोर खे बाहियूं ॾेई छॾींदा। मां तोखे वरी बि बाहूं थो ॿधां, कुझु मुंहिंजी अछी ॾाड़ीअ जो बि ख़्यालु कर। अदा सुल्तान, अदा रुस्तम त शादीअ खां इनकार कई वेठो आहे, मूं त हुन सां ॾाढा वस कया आहिनि। अदा शेरा, अदा रुस्तम भाॼे शबाना सां एतिरो त मोहबत कंदो हो जो भाॼे जी वए खां पोइ मुंहिंजे दिलि ऐं दिमाग़ मां मोहबत न आहे कढी सघे। अदा शेरा, अदा रुस्तम शादी लाइ कॾहिं बि हा न कंदो। मूं हुनखे तन्हाईअ में सिर्फ़ु ई सिर्फ़ु भाॼी शबाना खे यादि करे ॾिठो आहे। मूंखे त उहे ॾींहं बि यादि आहिनि जो अदा रुस्तम अदी शबाना सां मोहबत भरिया गीत ॻाईंदो हुयो। भला भाग रुस्तम जा,
जो हेड़ी हूर हुन जी दीवानी। ही पखी असांजे अंगण ते अलाए कॾहिं लहंदो। इहो तो कंहिंखे चई ॿुधाए त सही। नाराज़ न थी शबाना, बादशाह बि तुंहिंजो दीवानो आहे, दीवानो। वॾी का चरी आहे, तोखां सवा हिते का ॿी आहे छा मुंहिंजी बुलबुली? तूं उहो अणघड़ियल काठ आहीं जंहिंजे जिस्म जा छोड़ा लाहे उनखे लेवल में आणो पवंदो। सुठो इन में अथई त मुंहिंजो रस्तो छॾ। सुहिणा साईं, नाराज़ न थींदी कर, थोरो मड़ी कुर्ब सां बि ॻाल्हाईंदी कर। छो न हिकिड़ी भेण पंहिंजे भाउ सां भला खिली छो न ॻाल्हाईंदी? सॼो मुंडी ख़राब करे छॾी। हा चई कम ई लाहे छॾी। शबाना, हिकु ॾींहुं मां तोखे पंहिंजी कुंवार ज़रूरु बणाईंदुसि। भा चई मुंडी ख़राब करे छॾी। तुंहिंजो दीदार करे सॼे कम जा थक लही विया। रुस्तम, बाबा खे मानी ॾेई वापसि पी अचां। सोचियमि त रस्ते में पंहिंजे दिलबर जो दीदार कंदी वञा। हाणे दीदार बि थी वियो, हाणे मां घर वञा। शबाना, बाबा वारनि खे चाचा वारनि न कॾहिं मोकिलिया? रुस्तम, मां त तुंहिंजी आहियां। जेड़ी महिल दिलि चवई चाचा खे बाबा ॾांहुं मोकिल, छो त मुंहिंजी न दिलि जी धड़कन ते तुंहिंजो ई नालो लिखियलु आहे। कुंवार थींदसि न त तुंहिंजी सेज जी, न त थींदसि क़बर हवाले। न चरी, अहिड़ियूं ॻाल्हियूं न कबियूं। प्यार करण वारा हमेशह आबाद हूंदा आहिनि।
बादशाह खेर त आहे दर्दनि जा धुआं पेकनि मथां पेक लॻे थो त अॼु मामिलो गमगीन आहे। यार तव्हां न कंहिंसां मोहबत कई हुजे न पोइ तव्हांखे एहसास बि थिए मोहबत में वॾी बुरी बला आहे। उन जो दर्द खाधलनि खां पुछ। शबाना जी मोहबत अंदर में वठ विझी छॾिया आहिनि वठ। बेवकूफ़ आई बादशाह बेवकूफ़। शबाना त रुस्तम जी आहे ऐं सुभाणे उन्हनि जी शादी आहे। न न न साढ़े छह सुबह से शबाना तपे छड़ी सुबह जेको शबाना जा मोड़ मारे छड़ी सुबह जानी जेके बिहाव में बेहदा पाए छड़ी सुबह पर जेके शबाना ऐं रुस्तम जा जीत ॿियो केरु आहे? ख़ुशि आहियो? अलाह जा शुक्र आहिनि। अदा ख़ुशि हो चाक चङा भला हो ॿियो मिड़े खेरा था भली करे आयो था पुट शेर तूं ख़ुशि आहीं पिणे बि ख़ुशि आहे। चाचा अलाह जो शुक्र आहे तव्हां वॾनि जूं दुआऊं आहिनि। अबार ऐं अदारा बि ख़ुशि आहिनि। अदा बचल ॿियो केरु? मां आयो हुउसि पुट रुस्तम लाइ ही शबाना जो हथु वठो न तव्हां जेका तारीख़ ॾियो। जेॾी महिल तव्हां ॿाहिरि अचो असां पंहिंजी तयारी करे छॾी आहे। हाणे असां बि हलूं था तयारी कयूं तव्हां बि पंहिंजी तयारी कयो। पुट शेर हाणे हलण जी कयूं पूरा कम करे बीह आहिनि। हा चाचा साईं असां बि सोट रुस्तम जी शादी करायूं छो जो असांजे बि घर में केर बि न आहे छो त मूमल बि नंढड़ी आहे को त घर में हुजे न। अदा बचल तव्हांजी वॾी वॾी महिरबानी तव्हां तारीख़ ॾेई उते वॾो एहसान कयो आहे। हाणे असां हलूं था तयारियूं बि करणियूं आहिनि तव्हां बि तयारियूं करे छॾियो। पुट शेर हलूं चाचा हाणे हलूं था मोकिलणी कान्हे मोकिलणी न आहे अलाह ख़ुशि कंदो बसि वॾी महिरबानी। पीर जू बरन मसाला अखियूं झंडे पीर जू बरन मसाला ओ कजल जोड़ बनायो ला ओ अल्लाह मंदा मुझा खैर ओ मौला यांदा मुझा खैर सा मोतिन जा दाना अल्लाह रे महफिल जा ये मोर अल्लाह अल्लाह मंदा मुझा खैर ओ अल्लाह मंदा मुझा खैर सा मोतिन जा दाना अल्लाह रे महफिल जा ये मोर अल्लाह अल्लाह मंदा ओ दिल लगी वया तो सा कसम खुदा जो ओ दिल लगी वया तो सा कसम खुदा जो कसम खुदा ओ मराठी जुदा जोड़े कसम खुदा जो मराठी जुदा जो दिल लगी वया तो सा कसम खुदा ओ दिल लगी वया तो सा कसम ओ वाच झंडे पीर जी लाडो बनाया ओ वाच झंडे पीर जी लाडो बन ओ दिल लगी वया तो सा कसम खुदा दिल लगी वया तो सा कसम कसम खुदा ओ मराठी जुदा जोड़े कसम खुदा ओ मराठी जुदा जो दिल लगी वया तो सा